संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 3 बज के 55 मिनट होगे। तोला काबर दिखाऊं मैं? 3 बज के 55 मिनट होगे अउ मैं आगे अपन मइके जस्ट, मतलब 15 मिनट होगिस होही, 15-20 मिनट होगिस होही। है ना, आगे हन हमन ह। अउ जैसे छोड़ के गे हन, ए ठीक है तो सजे, लेकिन एमे के एक ठो निकल गे। कहाँ गे डुग्गू? यहाँ का एक ठो। अउ एती बर सब फूल मन निकाल के देखा, टीवी में लगा दिए हे भाई। अउ एती बर एदे में सब ला निकाल दिया। कौन निकाले? ए दे, हमर घर के सुजानू के एक, अउ ये दो, ये दोनों। ये करे है, ये करे है। ये है? हाँ। यही किया है, यही। मुझे दिखाना। पढ़ा तो देख, ये तो दिखा तो नहीं, देखना, देखना रे अब। देख तो रहा हूँ। नीचे वाला देखा तो चल, देख तो रहा हूँ कि गुल्लू आ गए। अब एती छोटा खेलत हे ना छोटा। देखो हम दोनों खेलती हैं। हाँ। ये बिस्कुट वाला फेंक ला, खा दी तो है। चल, ए, कहाँ जा रहे हैं? दीवाल के तीर तीर वहाँ पे। कहाँ है अम्मा? मिल के आ गए? तो संगवारी हो, अम्मा गे स्कूल, अभी नहीं आए वो स्कूल ले ना रे। मिल के आ गए अम्मा करके, संगी साथी मन मिलत हे। तो संगवारी हो, एती बर देख सकत हे ला, कैसे खेलत हे, खड़े होले हे मेरे दे, अउ खेलत हे। मजा आ रहा है बेटी को, ए दे। ओ मन होती खेलत दोनों जन बैट बॉल। अउ ते का खेलत हे रे मम्मा? ओ मन देखथे अउ अपन खेलथे, खेलना हे। हैं छोटा? बैट बॉल खेलत तेला देखत हे। ये देखते हो, मतलब, महू काश बड़े रहिते खेले ल जाते हो कहिथे, है ना छोटा? है ना छोटा? तो संगवारी हो, एती बर अम्मा बना हे मैगी लल्ला बर। लल्ला स्कूल चल दिए ना, तो ओकर बर मैगी बना दिए हवय। एती बर टोस्ट भी लारिस खाए बर। तो संगवारी हो, इमन बनात हे खुरमी। ए दे। तो संगवारी हो, अभी हमन आ गए रानी मन घर, और रानी मन घर आए तो रानी सब बनात रहिसे तीन तमाशा। तुंहरेच मन बर बनात। तेकर हमन करत हन मदद, जीजा गिसे हमन ला लेहे बर, लेकिन मैं वीडियो बनाए ला भुला गेंव। यहाँ तक मोर ध्यान नहीं रहे वीडियो बनाए जल्दी से। याद दिलवाथे तब बनाथंव, नहीं तो नहीं बना पाऊँ। तो जी बर हम लोग मदद करत हन, बनावत हन खुरमी ना। खुरमी बनाए मदद करत हन, और दी बर वहाँ कढ़ैया चढ़ाए दिखाओ, चूल्हा बना के बारे हे। चूल्हा में बनावत हे मस्त। काहे चूल्हा में ही ना अच्छा सेकाथे, गैस में इतना अच्छा नहीं सेकावय। ना गैस में सेकाए ना सिकड़ी में। अब आरव खेल रहा है, आरव। तो संगवारी हो सब बेला गे है ना, अउ एती बर में रखे रहे। टाइम पता नहीं, टाइम कितना होथे? 6 बजे बर अभी कुछ मिनट बाकी है, 20 मिनट, 15 मिनट ऐसे। हाँ, एक बेल बेल के रखे थे और ऊपर चाय बना के दिसे, पीबो। और छोटी सोए हुए मरीज बरोबर सोए हुए। हाँ, तो बेला गे, ओती परी छोटा खेलात हवय, एती थोड़ा से बन के निकल गे हवय। अभी अउ बनते छे, अभी बहुत सारा सेकाए बर बचे हवय। तो चलो फिर पूरा बन जाए, ओकर बाद फिर आप मन ला मैं दिखाहूँ। तो बाद में मिलथन, चाय पी लेथन यहाँ पे। नाचा, कैसे बजैया है, ये नचैया है, ये वाला सिखैया है, सिखो के नाचे बर। ये आगे का थे? परी ये आके तेला बता दे। तो संगवारी हो, खाना पीना सब बन गे हे, एती बर हमन भकभकात हन अभी। तीनों बहिनी अउ लइका, ये लइका संग। अउ गा कहाथे, अरे रंग बरसे भीगे चुनर वाली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त अभी के बजत हे हो? बता ना। 11:35। 11:35 होत हे। त संगवारी हो, अभी मैं बस तैयार नहीं हूँ, ऐसे भी तैयार हूँ, मन नहीं काहे कि थोड़ा बाहर कंघी उंघी हमन नहीं करन, बस क्रीम पाउडर खराब है। और छोटे दीदी, सिर दर्द और तबियत मोर खराब है। हाँ, तुमन के जस तैयार हो, ठीक है ना? हाँ, तो संगवारी मैं लगे हैं, मतलब घर वहाँ तक थोड़ा तैयार वैयार होके रहा, अच्छा नहीं लगे। तो छोटे दीदी तैयार है, मझली दीदी तैयार है, बस बड़े दीदी अभी नहीं होय तैयार। ओकर मुंह तो देखा बोला। ये तो देखा था। बाद में, मतलब नहीं हो, काम मैं नहात हूँ ना, तो मैं ब्लॉगिंग करे तीजा नहीं करे। मैं भुला जाता ब्लॉगिंग करे पर, तो मैं मतलब पहले चेता दी हूँ। जेला जेला जेला। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम हो, छोटे ला प्यार। तो अभी शाम के बज गे हे, 4 बज गे हे, है ना, और मैं हा छोटा ला लेके सो गे रहे हूँ। और सो रिस तो ओकरे साथ, तो थोड़ा सो रिस 2-3 घंटा, मैं तो नींद फिर। और अभी हमन बनाथन, ठेठरी बन गे हवय और सलोनी बनाथन। ती होते मोर उठत तक ले मैं ठेठरी बना डरे रहिस हवय। और ये सलोनी के तैयारी चलत हवय, मैं परी बेल बेल के काटत हन और छोटी हा छोटा ला खिलावत ही और रानी सारा बेलत हे, हाँ, सब झरी से। और गुझिया के भी तैयारी करत हे साथ ही साथ। हाँ, तो चलो फिर हमन ह बेल लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो संगवारी हो। तो परी कितना मेहनत करथे ना, पर